राजा महाराजा रे दासी माने आज तू रहिब मोहरी राज्य मु हूँ कर्णाटक महाराजा रे सहचरी माने आसबे आज तू मोर हाथ मालिश करिबू तो देहरे मांसटा नहीं खाली हाड़ अच्छी तू पारिबू नहीं मोर हाथ को मालिश करी रे सहचरी दासी माने ए भुस्किया आज तू मोर गोड़ मालिश करिबू ए सुंदरी एड़ा सिलु आज तू मोर देहटा अंटाटा इटा मालिश करिबू हाँ मु हूँ कर्णाटक देशर महाराजा कौन कहलु तू हूँ कर्णाटक राज्यर महाराजा हाँ ए देख चिनी पारछ आंकु चिनी पारछ भलो भाबे देख तू किए बे छोड़ा पागल महामंत्री छोड़ा मंत्री केना गला रे महामंत्री केना एपर देख आंकु चिनी पारछ हाँ महामंत्री ए होची मोहर मंत्री तू किए बे राजकुमार चंदन हाँ बाबा से तो चाहूची ता देह मालिश करिबा भाई हाँ बाबा ताकू भलो भाबरे फेंटी की मालिश करि दियो हाँ बाबा सुरेंद्र भाग्यश्री आस दी जण बसिकी ताको टिके भलो भाबे मालिश करि दियो छोड़ा पागल सेटा पागल न सेटा होचंती मो बापा एथरा मालिश खाऊ था मालिश करि दियो अरे बाबा सुरेंद्र अरे मां भाग्यश्री कोन होचीटा अरे थरी उठिलानी ताके बोधे जर होउथिबो जर पाप करिछि तार सही पापर प्रायश्चित नहीं ताकू उचित दंड देवा जरूरी आगक पर हम बाहागर अछि हम बाहागर के काम करबो सब कार्य तांको करैबो हाँ हाँ तमे ठीक कथा कहिछ ए एई पटे ना आज मो भाई रे बाहागर अछि तते सब काम करबा को पड़िबो बाबा आगो को सुरेंद्र और प्रिया रो बाहागर अछि जदी न आमो मरिबो राजप्रसाद जेतिक दास दासी अछंती समस्त को छुट्टी कर दबा और सब काम ए फूल मौसा जणे करिवे ठीक अछि राजकुमार तुमे याकू जो दंड देवारो देई दियो ठीक अछि बाबा ये मां फूल मौसा टुकीला शामिल छिके तू जे कुछ मो मारबटा तारे कोन करबी हेतिर लागि तू छोटा बन पोसली तमे तम कर्म दंड भोगुछ सेति पई ए
କଥା କହନି ତତେ କାମ କରିବାକୁ ପଡିବ ଆଜି ମୋ ଭାଇର ବାହାଘର ଅଛି ଶୀଘ୍ର କାମରେ ଲାଗି ପଡ ହଁ ଯେତିକି ପୁରୁଣା ବସ୍ତ୍ର ଅଛି ସବୁ ଧୋଇ ଥାଇକି ଆଣିବେ ଏଇନା পার্সেন্ট কামড় করেছে কেবে কেমন ଏଇଟା নে ସବୁ ଧୋଇକି ଆଣିବୁ মা মোর পিন্দলাটাকে মুনি কাছবার কি খবর তুমি কাচ্ছে ଏଇନା ଏ ବାସନ ଗୁଡାକ ମାଜି ଦେ ଅତିଥି ଆଇଲେ ଖାଇବେ ଜଲ୍ଦି মুনি বলবার মা ଏ ମାଡ଼ ଖାଇବୁ ମାଡ଼ तुमको हंसा लागुचे दांत के गिजरो चोचे କୁଆଡେ ଯାଉଛୁ ସବୁରୁ ମୁଁ ଏଇଟା ପୋଛା ଲଗାଇଲି ପୋଛା ଲଗା ତତେ ମାଡ଼ ଦରକାର ଜଣା ପଡିଲା ପୋଛା ଲଗା ସବୁ ଏଇନେ ଏ ଝୁଡ଼ି ନେ ଗାଈ ଗୋବର ଘୋଡ଼ା ଗୋବର ଆଉ ହାତୀ ଗୋବର ସବୁ ଫିଙ୍ଗି ଦେବୁ ଯା ये मां नहीं हेला तो नहीं हेला ଏ मोर ना फूलमती चमकी जैसी अंधार राती ए गोसिया ए हाथी तमके देखी करी दिल की गला ना मोर छाती ହଁ ହଁ ଶୀଘ୍ର ଫୋପାଡ଼ିବୁ ଯା मुई नहीं लुड़े मां ଏ मोर हाथे मुंदी कर मां केले सुंदर सुंदर मोर गोसिया घिन दीचे ମଧୁ ଆ ତ ୟାକୁ ଦି ପାହାର ଦବୁ ଏଇନା ଭୋକ ହଉଥିବ ବୋଧେ ରାଜକୁମାର ଆଉ ରାଜକୁମାରୀର ଅଇଠା ପିଠା ଅଛି ଖାଇଦେବୁ ये मां मुई ओय जा के खेली ଆଉ କଣ ଖାଇବୁ ଭୋକରେ ମରିବୁ ମରିବୁ ଖା ସେଇଟା तो मोर सांटा खाबा ତୁ ଖାଇବୁ ସବୁ ଅଇଠା ଝୁଇଟା ଖାଇକି ବଞ୍ଚିବୁ ନାଇଁ ତ ମରିବୁ और के ले खेबी मोर साने सुरतीटा चल मां ଏ ଖା ତୁ ସିଧା आनी देवी चमटा ସେ ପିଠା ଖାଉଛୁ ନା ନାଇଁ ମର ଆମର କିଛି କହିବାର ନାହିଁ ହଇଲ ଏ ଫୁଲ ବାହାଘର ଆଗକୁ ଅଛି ନାଚି ଜାଣି ये मां मुई पूरा पूरा नाची पारसी ନାଚିବାକୁ ବାଧ୍ୟ ତୁ मुई तो गाली नहीं पारबार नाची କାଇଁ ନାଚିକି ଟିକେ ଦେଖା ତ আরে দেখুଛୁ কଣ নাচ
ବିତି ଯାଉଛି ଏଥର ବାହାଘରର ବନ୍ଦୋବସ୍ତ କରିଦେବା ଆଉ ପୁରୋହିତ କାମ ଆମ ଏ ଫୁଲ ମୂଷା କରିବେ ହଁ ବାବା ଆଜିର ଏଇ ଶୁଭ ଲଗ୍ନରେ ବାବା ତୁମମାନଙ୍କ ବାହାଘର ସାରିଦେଇ ହଁ ବାବା ମୁଁ ଏ କର୍ଣ୍ଣାଟକର ରାଜ୍ୟ ମୋ ପୁଅ ହସ୍ତରେ ସମର୍ପିତ କରି ବାବା ମୁଁ ଚାଲିଯିବି ତୀର୍ଥଧାମକୁ। ଆପଣଙ୍କୁ ଯାହା ଇଚ୍ଛା ବାବା ହଁ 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 ବାବା ହେଲେ ଏଇ ବାହାଘରର ପୁରୋହିତ କାମ ଫୁଲ ମୂଷା କରିବେ ସେ ହିଁ କରିବ। ହଁ ବାବା ଫୁଲ ମୂଷା ବାହାଘରର ପୁରୋହିତ କାମ ତମକୁ ସମ୍ଭାଳିବାକୁ ପଡ଼ିବ ଏଇ ନିୟ ଇଏ ମା ମୁଇଁ ମନ୍ତ୍ର ପଢ଼ଲେ ପଢ଼ବାରେ ପଢ଼ିଥିବି ଛୁଆ ପୁତାନି ହେନା ମୁଇଁ ମନ୍ତ୍ର ପଢ଼ଲେ ତମର ଘରେ ବସ୍ ବୁଡ଼ି ଯିବା ଯଦି ଛୁଆ ପୁତା ହେବା মোর পর ডিস্টার্ব वाला माइनस प्लस कैंसल वाला हेबा ଫୁଲ ମୂଷା ଏଗୁଡ଼ାକ ସବୁ ଅନ୍ଧବିଶ୍ୱାସ କିଏ ଯଦି କହିଛି ଭୁଲ କହିଛି ସିଏ ସେମିତି କିଛି ଅସୁବିଧା ହବନି ତମେ ପୁରୋହିତ କାମ ସମ୍ଭାଳ देख रे माँ मैं मंत्र पढ़ा पढ़ुछे हे मोर है कि छुआ पुता रंगटा मन हेले गला भक्सरी ନାଇଁ ଫୁଲ ମୂଷା ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात् परम ब्रह्मं तस्मै श्री गुरुभ्यो नमः ओम मंगल मंगलम मधुसूदन मंगलम माधव माधव ओ माधव माधव बसरे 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 ओम यथा रामस्य मंद यथा रामेश्वर सीता यथा रावणेश्वर मंदोदरी यथा नल दमंती यथा क्रीडरा ओम नमः वासुदेवाय नमः ओम वरुणदेवाय नमः स्वाहा ओम नमः स्वाहा ओम विष्णु विष्णु नमः स्वाहा अग्निदेवाय नमः स्वाहा इति श्री सुरेंद्र श्रीहार बाहस्त लग्न आनंद एक बार हरि हरि बोलो फुलुरी जरे टुकिन मने हे मो कर्णाटकर प्रजावासी आज मो पुओ आ मो बहुर बाहागर आ मो झियो मो ज्वाईर बाहागर समस्ते आसी आशीर्वाद दे से मानक बंधापना करंतु आसरे माँ मने मोर माँ नेला ठीक के दौचे टीका बंधना करे दब रे আজি মোর ছি চারি জীবন মা ইয়ে মা আসরে টিকা বন্ধা করে দেব হলে ইয়ে মা মোর ছি ছাড়ি জীবু না গসিয়া মোকে ছাড়ি জীবু কিরে দন্দ जी दान तो पर घर के ने बेसी कांदरे बेहोशी जीवनी कान ইয়ে মা তুই শুনা মা সর্দা হচ্ছু চুল গোটে পেলু যে आ मामू गटे हेबाने देखितिली मुई राती ने ইয়ে মা এ দন দেখবু মরছি কি পেলু জরা গলে ডরি মরছি সঙ্গ দেবু ছনে এ মাতি বনে করি মানি করি দিবু গো মোর ছাতিটা ওদরি যাউছে রে লই মোর ভুক ভণ্ডার দরি গলা গসিয়া ইয়ে মা ঠিক আছে মা আনন্দে কর হরি বলা
গিলাসে গলিলি নীলি গিলাসে গলিলি নীলি এন্তা পিলা বলি জানিনি থিলি এন্তা পিলা বলি জানিনি থিলি হসি দেলে কষি গলি রে লিচকিলি চা পানি জরন তোমার বাগরি বালকে মনরে লিচকিলি চা পানি জরন কিয়া পুলিয়া রে মোহন দিয়া তুই রসাই দেলু পিলা রসে রসিয়া কিয়া পুলিয়া রে মোহন দিয়া তুই রসাই দেলু পিলা রসে রসিয়া করি দেল মন্তর আহারে মোর নাগর স্বপ্নে আসি চকে অধারতিয়া করি দেল মন্তর আহারে মোর নাগর স্বপ্নে আসি চকে অধারতিয়া এ টেঙ্গরি খেড়া বড় খেড়া বড় লমা চড়া মেজি সুন্দরী দিশুছি কি রে এ চা পিব ফুকি ফুকি পান খাব কলে চা খাব ফুকি ফুকি পান খাব কলে যেতে সুন্দরী হেলে কে কইব রে টেঙ্গরি ই ঘোগের গার পিলা মনর তলে নাই কি ভাই